चिपकबो, टाटा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। त संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत हन सब एकदम स्वस्थ और मस्त हो। हमू मन एकदम स्वस्थ और मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग करथन अभी शुरू और सुबह के बजत हे अभी 6:30। तो सब झन ला गुड मॉर्निंग, प्यार भरा, है ना। और आज के ब्लॉग बहुत ही खास है, बहुत ही सुंदर होने वाला है, बहुत ही अच्छा होने वाला है। और अभी देख सकते हो मोर लोकेशन में पीछू डहर, एती भर देखो, पूरा देखो, ठीक है, सवेरे के नज़ारा। और हमन कहीं जात हन संगवारी, और अभी मैं पहुंच चुके हूँ मरौद धमतरी रोड में हूँ, है ना। और जात हन हमन हा अंगारमोती, माँ अंगारमोती के प्रांगण में, काबर की संगवारी वहाँ जीजा जी हा बदना दे हे, जेला पुजई बोलथन हमन हा छत्तीसगढ़ी में, ठीक है। तो वहाँ है आज पुजई के कार्यक्रम, कहे जाए तो बदना के कार्यक्रम, तो वहीं जात हन। तो हमन वहीं इनवाइट करे गे, तो वहीं जात हन संगवारी। तो अभी मोला ठंडी लगत हे, तो थोड़ा ठीक लगिस ना, तो अभी शूटिंग शुरू करत हूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, वीडियो अच्छा लागी तो लाइक सब्सक्राइब कर देना और वीडियो में बने रहो, बढ़िया बढ़िया। और सवेरे के नज़ारा मॉर्निंग के यहाँ के देखो, कितना खूबसूरत से नज़ारा है। पूरा खेत खार मन में कुछ कुछ बोआ है संगवारी हो, तिवरा विवरा घलोक, है ना। और सवेरे, और ये मरौद गांव हरे, जो कि जीजा जी के गांव हरे, ठीक है। बहुत ही खूबसूरत से नज़ारा है। और ये नया टोल प्लाजा बने है, जो कि ये नई रहिस हे, ये अभी बने है। और यहाँ से कुरुद कुछ दूर है और साथ में है दादी महाराज जी, जो कि हमर बाइक में हन तैयार। और ठंडी लगत रहिस हे संगवारी हो, तो चाय वाय पियन यहाँ पे होटल पे। और मैं कहा चलो शूटिंग चालू किया जाए अब यहीं से, इसी की सवेरे के निकले हमन हा, वही अंधेला रहिस हे, तो अभी शुरू करत हन। तो चलो, ज़्यादा गोठ बात नहीं करते हुए हमन निकलथन संगवारी हो, और कोट फोट ला निकाल दिहन। चल, चले दादी। और कुछ बोलना चाहत है? एंजॉय के सवेरे सवेरे ले बेचारा ल उठा दे हो भाई। बकत गले कोई। चले, ओके, चलो। और ये देखो नवा नवा टोल प्लाजा, ठीक है, कुछ ऐसे टाइप के है, बहुत ही सुंदर। संगवारी हो, ये रहा देखो धनहा धमतरी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है। और घड़ी चौक और ऐसे कुछ है, देखो बहुत सुंदर। तो चलो संगवारी हो, धमतरी पहुंच चुके हैं, है ना। और कुछ खूबसूरत से नज़ारा है, बहुत ही प्यारा से नज़ारा सवेरे सवेरे मॉर्निंग के बेरा में। और देखो सब्जी उब्जी बेचत हे भैया, फूल पान, फल फ्रूट। और ये देखो मंदिर, जय श्री राम बाबा। बहुत पुराना मंदिर लगत संगवारी हो। धमतरी के रोड मोहल्ला घूमत हन। हमर सफर के अभी एंड होने वाला है। चलो मंदिर पहुंचथन और देखथन और घुमाथन। ठीक है, चलो। ना, तो फाइनली पहुंच चुके हैं, है ना। देख सकते हो आदिशक्ति माँ अंगारमोती गंगरेल बांध में आपका स्वागत करता है। ये हरे मेन गेट और अगल बगल में है बढ़िया सुघर ढंग से बघवा और आसपास का नज़ारा देखो यहाँ से, ठीक है, कुछ ऐसे टाइप के है। तो चलो संगवारी हो, पार्किंग वार्किंग अंदर में पार्किंग हो चुके हैं हमर मन के बस के, बस नहीं जी, इक्को के गाड़ी में आए हैं जीजू मन हा। और अंदर चलथन, चलो हमन हा। देखो बघवा ला, है ना? वहाँ बघवा मन ला एंट्री गेट कुछ ऐसे टाइप के प्यारा। अभी दुकान मन कुछ कुछ खुले नहीं है, बहुत सारा नहीं खुले है अभी, काबर कि सवेरे सवेरे के टाइम है संगवारी। और अभी परफेक्ट बजत हे, टाइमिंग होत हे 9 बज चुके हैं। और देखो कुछ कुछ दुकान मन के तैयारी चलत हे, दे साफ सफाई, नारियल, फूल, अगरबत्ती। ठीक है संगवारी हो, तो ये देखो कुछ ऐसा नज़ारा है, बहुत सुघर। फूल पान ले लो, फूल पान। ओके, खिलौना बेचावत हे संगवारी हो, खिलौना। काला डालही नोनी? सब सेल्फी जोन। ओके, तो संगवारी हो, ये देखो मेन दरवाजा माता रानी के भव्य दरबार के। तो चलो अंदर चलथन माता रानी के भव्य दरबार में। ओके, और एंट्री कुछ ऐसे टाइप के है। अंदर के नज़ारा कितना खूबसूरत से है संगवारी हो, देख सकते हो। आहा हा, दिल खुश हो गए। उठा दे। ये का हरे? अच्छा, लाई सुखो हे संगवारी हो, सितागे हे त धूप सिकावत हे। अब पूरा खेलौना ही खेलौना, नारियल, अगरबत्ती। सब एक से एक सिस्टम है संगवारी हो, देख के ही दिल खुश हो जाथे। आप मन ला सवेरे सवेरे के नजारा दिखावत हूँ, देखो, है ना। माता रानी के भव्य दरबार में भव्य भीड़ घलोक हेवे। सब झन बोकरा धर धर के खड़े हे संगवारी हो। और ये देखो, कुछ ऐसे टाइप के नजारा है, देखो प्यारा से सवेरे सवेरे मॉर्निंग के, है ना, खूबसूरत। और माता रानी के दरबार देखो संगवारी, कितना भव्य भीड़ है। ओके, तो चलो संगवारी, सबसे पहले माता रानी के दर्शन करथन और आप मन भी करव, ठीक है, माँ अंगार मोती के दर्शन। और देखो, सब बकरा धर धर के खड़े खड़े हे, देखत हो? सब माता के दरबार में। जय हो मैया मोरी, जय हो अंगार मोती दाई। ये देखो घंटी। बहुत भीड़ है संगवारी हो, माँ अंगार मोती की जय हो। तो चलो और आगे चलथन। जय हो मैया मोरी, हो, है ना। अरे देखो, बहुत सारा मन्नत वाले लग नारियल, ये एती बर देखो, पूरा मन्नत वाले। ठीक है संगवारी हो, तो माता रानी के अंगार मोती के दर्शन करे हव और आप मन भी कर लो। ये देख फिर से। मोरो मनोकामना पूर्ण हो। जय हो मैया मोरी। ठीक है संगवारी, तो चलो दर्शन हो चुके हैं, तो पंडा जी से प्रसाद लिया जाए। महाराज जी मन बैठे बैठे, ठीक है। और यहाँ पे चाउर चबवावत है, कहे जाए तो सब मन्नत वाले मन ला यहाँ पे पूजा वूजा, ये दे, ठीक है। ठीक है संगवारी हो, और यहाँ के प्रोसेसर देखो लो, ये दे, चाउर चबवावत है बैगा महाराज। ठीक है, और है मंदिर प्रभु जी के, है ना? जय हो। मैं जाऊँ कहाँ? जय हो प्रभु जी। देखो, हाथी घोड़ा वाला। भागा राम बाबा की जय हो। ठीक है संगवारी, तो चलो दर्शन वर्शन तो हो चुके हैं और माता रानी के अच्छा से दर्शन नहीं करा पाऊँ, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ है। और एती बर देखो माता रानी के बाबा जी के दर्शन कर लो, ठीक है। अब चलो संगवारी हो, चलथन जेकर कार्यक्रम में आए हन वहाँ, और वो लोग ढूंढत हों मैं, कम से कम आधा घंटा हो चुके ढूंढत हों, मिलते नहीं है मोला कहाँ पे का है ते। ठीक है, तो चलो ओकर मन से मिलथन, ओकर बाद आप मन से गोठ बात करथन। ओके, जय हो मैया। ये संगवारी तो मंदिर रहा माता रानी के दरबार वहाँ पे, और खूबसूरत से फुलवारी है। और एती बर जतना भी मन्नत वाले है ना, ओकर मन्नत पूरा होगे, मतलब तो सब बधाई दिए है, मतलब बकरा वकरा जो भी अपन तरफ से बोले रथे वाला, तो सब जन एती बर खाना पीना एदे बनावत है, यहीं पे चलथे सब खाना पीना है। और हमर पार्टी है ए डहार है, यहाँ पे देखो, एदे बकरा वकरा कट चुके हैं हमर मन के। और दीदी, अभनपुर वाली दीदी, ओके। और बस वाला के इंतजार करत हन कहा थे। और एती बर चलत हे संगवारी हो, अभी हमर एक ठोक बकरा के भुंजाई देखो, ठीक है, भाई मन सब भिड़े हे। और एती बर चलो आप मन ला मिलावत हूँ और बाकी झन से, ठीक है। अभनपुर वाले जीजा जी, जोकर कार्यक्रम में, ठीक है। कौन है दीदी? ठीक। और अभी चाय बनत हे संगवारी हो, देख सकते हो कितना खूबसूरत से नया टेक्निक से चाय, ठीक। और बाकी सब झन अपन अपन काम बूता में मस्त हो चुके हैं। कुछ काम बूता चलत हे। जीजी क्या बना रही है ये? हाँ, ये हाँ, मरौद वाली दीदी है, ठीक है संगवारी हो। और ये मन पकोड़ा बनाए के तैयारी चलत हे। का पकोड़ा? मिर्ची और भजिया। देख सकते हो वहाँ पे पानी और थोड़ा से बेसन डाल दिए, मतलब पकोड़ा बनाए के तैयारी चलत हे, ठीक है। चलो, ओके। तो अभी बहुत सारा मेहमान अभी आए बर बचे हैं, आए नहीं है। क्या कोठारी भैया, बाकी झन नहीं आए हैं अभी? सीजी के पारस। तो चाय पिया जाए, ठीक है संगवारी, ओकर बाद फिर घूमथन और आप मन ला भी घुमाथन कुछ कुछ और एती के कुछ कुछ तैयारी भी करथन। और बहुत ही खूबसूरत से जगह है, बहुत ही अच्छा जगह है, अच्छा लगिस हे। और एती बर ये पूरा डैम है, बांधा कहे जाए तो गंगरेल बांध, ठीक है। तो ओती बार जाबोन बाद में, तो पहली एती थोड़ा से अभी पूरा दिन है। और एक सेटअप और तैयार होवत हे चूल्हा के, हमार खाना पीना वहीं बनने वाला है, ठीक है। Okay, okay. गर्मा गर्म मिर्चा भजिया बनत हे संगवारी हो, अउ एती बर चलत हे नाश्ता करई हम मरुद वाले जीजा। तो संगवारी हो, मोरो नाश्ता तैयार है, देख सकते हो मिर्ची पकौड़ा, ठीक है, ओके। तो आज के नाश्ता पहले करथन, ओकर बाद कुछ कुछ और बनाथन। अरे, खा ले। आहा, आहा, आहा। अरे। चिपक जा नीचे। नीचे चिपक जा। चिपक गो, टाटा। भाई, टाटा, कैसे रहा? बता संगवारी, गर्मी लग चुके है और ठंडी के समय संगवारी इतना टाइम से मोला गिरे लगत रहिस हे, अब गर्मी लगत हे, पसीना छिटुआ। ओके, तो ये रहा थोड़ा सा टमाटर सॉस और ये रहा पकौड़ा। मिर्चा भजिया भैया, पकौड़ा ना। हाँ, फुल गरम है। मिर्चा भजिया के आनंद लेते हैं, पकौड़ा बोल दे रहे हैं, भोरा हो गई से। पकौड़ा के तैयारी चलत है अभी। सबके नाश्ता चलत है। ठीक है, कोठारी भैया घलोक झेलत संगवारी हो। कौन सा भजिया? छोटे भजिया। हाँ। हाँ। बस, बस, बस। एक, दो ठो दे, दो ठो, दो ठो। दो ठो से ज्यादा मत डाल दे। बस, बस, बस। ठीक है, ओके। हाँ दीदी। नहीं, रहे नहीं है, टावर नहीं है। हाँ। टावर नहीं है ना? टावर नहीं है ना? ऊपर रोड में जावे तब मिली टावर। तो संगवारी हो, हमर बकरा कटकुटी के रेडी हो चुके हे। और एती बर देखो कितना सुग्घर ढंग से यहू बनत हे। यहू बकरा हे ना, कुकरी हे। तो एक कुकरी बनाए हे, दिखा ना एक। ये देखो, चिकन बनत हे। और वो का हरे? बकरा। और ये देखो, ये हरे बकरा। कितना बेहतरीन दिखत संगवारी हो, प्रसाद हे देखो। ठीक है संगवारी, कुछ ऐसे टाइप के सुग्घर। एकर बाद फिर से बकरा बनही और हरा सब्जी, हरा सब्जी, हरा सब्जी भी बना हो का कोठारी? का का हरे हरे सब्जी में? बन गे। तो हरा सब्जी बन चुके हे संगवारी हो, जो एला नहीं खाए ना ओकर लिए हरा सब्जी। तो हरा सब्जी में का का बने, चलो देखथन और आप मन ला दिखाथन। देखो सब झन आए हे, देख पूरा ऐसा टाइप के कुछ लोकेशन हे, बहुत सुंदर सब। और देखो ना कितना सारा चूल्हा है, एक, दो, तीन, चार, पूरा जगह जगह बना हे पूरा, ठीक है, ओके, तैयारी है। और बाकी सब झन अपन अपन काम बूता में मस्त है, ठीक, एती बर। और जीजी बस मन आ गे? हाँ भाई, आवत। अउ ओमन कहाँ है बाकी झन? बाकी झन मन आवत हे सब। कामे बसे में? तभी एमन कामे आइसे? इको में। इको में आइसे? अच्छा, डबल शिफ्ट मारिसे। ठीक है संगवारी हो, और एती बर सलाद के तैयारी, गाजर, मूली, प्याज वगैरह वगैरह, खीरा, रंग रंग के सामान हे एती बर, ठीक है। यूट्यूब बनावत हे। यूट्यूब बनात हे कहत हे, ठीक है, ओके। एती बर देखो, सब झन मिलजुल के बढ़िया सुंदर ढंग से सलाद के कटिंग, ओके। पोरसाए नहीं ते खावत हस, ओके ओके, टेस्ट करके बता कैसे लागत हे। हाँ, मीठा है, ओके। संगवारी हो, एला काटे के बाद धोथे का इसने? नहीं धो, लेकिन एम रेती है करके हमन धोवत। अच्छा, ठीक। तो इमे संगवारी हो कचरा आ गे, कचरा के तो कौन से कचरा? रेती बोलेस ना, रेती, ठीक, बालू आ गे। मूली इतना सारा खा डलबो, बाप रे, सलाद। ओके, बहुत ज्यादा सलाद है। हाँ, ठीक है। का हो गे जूता ह जी? कौन है? हाँ, ठीक है, ठीक है संगवारी हो। तो सब अपन अपन काम में मस्त है। अरे भैया, का काम है दादा? यहू बनात है। ओके, फिर से एमे टप चघा दे गे हे। एला का चीज बर? भात, चावल। ओके, तो एमे चावल बने के तैयारी है संगवारी हो, और लगभग यह रेडी है। कैसे कोठारी भैया? लगभग ये तो भुंजा है, अभी पानी डालना है। अच्छा, पानी नहीं डले है अभी, तो मतलब मसाला के साथ पकत हे। हाँ, ओके संगवारी हो, तो अभी पानी वानी बचे हे का है। ठीक है, बहुत सुंदर दिखत हे। दोनों पके के बाद एक मिला देना कहा थे। पब्लिक आही ना, तेला भोग लगा ले भेजवाबो। ठीक है, ओकर बाद खाना चालू हो, बकरा आराम से पकी हमारे मन पर। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ल बस अतकी धुरिया तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक सब्सक्राइब कर देना, काबर कि संगवारी हो वीडियो बहुत ज्यादा लंबा हो चुके हे और बहुत सारा भी एंजॉय करबो संगवारी हो, अभी खाना पीना है, बहुत सारा लोकेशन है, मतलब बहुत सारा एंजॉय है। तो का है संगवारी हो, ये वाला वीडियो बहुत लंबा हो चुके हे। तो ठीक है संगवारी हो, आगे वाला नेक्स्ट पार्ट ला जरूर देखना, और यहाँ तक आप मन के समय देव के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन से फिर से दूसरा पार्ट में नया वीडियो के साथ और नया एंजॉय के साथ। जब तक के लिए बाय बाय।